जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना सुतेला ना घरवा बलम एको दिना दाबी दाबी तकिया बिगोर जाला नेचर। अरे टीवी देखल कर पगली, टीवी मोबाइल में टिकटॉक पर वीडियो बनावल कर टाइम पास हो जाई। देखा थी कुल मेहरारू बनावत थी, हमरे ना आवेला हो। यह खाली तोरे ना वाला। अरे संदीप राज उर्फ राज से सीख ले, वो तो टिकटॉक का स्टार है। दाबी दाबी तकिया बिगोर जाला